सत्य गुरु आए हे, मोर घासी बाबा आए हे, देख तो भैया अंगना ला हो, देख तो जोड़ी अंगना ला ना। हमन रायपुर रोड के ग्राम धौराभाठा में आए हन, चेतन संपत्ति से, चेतन जोशी जी के परिवार से मिले बर, और हमन गोठ बात करबो और गोठ बात में ये जानबो कि चेतन जोशी जी के जो मिसेस हवय, वो ह सांस्कृतिक कार्यक्रम के मामला में आगे हवय। इमन गाना भी लिखथे और गाथे, और एला आप मन के बीच में हमन लाए बर आज धौराभाठा में आए हवन। तो हमन चालू करत हन। तो शारदा जोशी जी, आप मन ला नमस्कार। तो आप मन ये बताओ कि आप मन कौन गांव में रथा, का नाम हवय और कतका का कैसे बाल बच्चा हवय, ये बताओ। मोर नाम शारदा जोशी हवय, मैं ह धौराभाठा गांव में रहिथंव। अउ मैं ह संस्कृति कार्यक्रम म अइसने अपन आ गे हवं मनोरंजन के लिए। अउ गाना उना अइसे गाथंव अउ लिखथंव भी। अउ काम भी करथंव, आंगनबाड़ी म अपन जॉब करथंव, टाइम पास अपन हो जाथे दिन भर म। कै ठी लोग लइका हे तेला बता। मोर दू ठी लोग लइका हवय, एक बेटी एक बेटा, अउ नाती नतनीन हवय। मस्त सुखी संपन्न परिवार हवन। अच्छा, अच्छा। तो आप मन की शिक्षा दीक्षा कहाँ तक हवे, कहाँ तक पढ़ाई लिखाई करे हा आप मन? अब मोर शिक्षा दीक्षा ह बिलासपुर स्कूल म होय हे, देवकी नंदन से मैं पढ़े हंव। जी, जी। 12वीं क्लास म पढ़े हंव, 12वीं क्लास देवकी नंदन म। जी। अब बाकी के पढ़ाई ला मतलब ओपन स्कूल से करे हंव। जी, जी। तो आप मन के समय उम्र का चलत होही? अभी मोर उम्र है अभी 42 साल चलत। जी, जी। तो हमन ऐसे यूट्यूब के माध्यम से सुने हवन और हमला सुने म देखे म मिले हवय कि आप मन गाना लिखथव भी और गाना गाथव भी, तो ये गाना लिखे और गाए के प्रेरणा काकर से मिलिस? और मोर प्रेरणा नहीं मिले, मतलब मैं इसने देख देख के अपन आत्मज्ञान सीख गे हवं। जी। मोर कोनो गुरु उरु नहीं है, मैं अपन देख के अपन अइसने देख सुन के सीख गे हवं। जी, जी। मोबाइल ला देख के अउ अपन आत्मज्ञान, जैसे घासीदास बाबा छाता पहाड़ म अपन आत्मज्ञान पाइस ना, ओइसने मैं अपन आत्मज्ञान पा गे हवं। जी, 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 जी। हाँ। तो ये जो गाना आप रिकॉर्डिंग कराए हो और गाना गाथो, एमा आप मन के मिस्टर के कितना सहयोग हवय? मोर मिस्टर के पूरा कहिबे त 100 प्रतिशत हवय ओकर हाथ, काबर मोर बचपन से किताब उताब पढ़े के शौक रहिस हे। जी, जी। त मैं ह सब किताब उताब ला पढ़ के ना, सब ग्रंथ मन ला पढ़ लिख के मैं ह अपन गाना उना के रिझान म हवं। जी, जी। अउ अपन बाल बच्चा आंगनबाड़ी म तको लइका मन ला मस्त ज्ञान देथंव। जी। अउ अच्छा लगथे मोला आंगनबाड़ी ह। जी, जी। मोर पिताजी के बचपन से शौक रहिस हवय, मोर लइका मन पढ़ लिख जतिन, आगे बढ़ जतिन कहिके। जी, जी। त उहाँ नौकरी उकरी दिलाए बर बहुत कोशिश करिस मोर पिताजी ह। जी। त मोर पिताजी ह मोला नौकरी दिलाइस हे, ओकरे आशीर्वाद से मैं नौकरी पाए हंव। जी, जी। मोर काम मिले हे, मोर बड़े मैडम बन जतिस कहिके मोर पिताजी बहुत कोशिश करिस। जी, जी। लेकिन मोला वैकेंसी निकलत रहिस, अब मैं ध्यान नहीं देवत रहेंव घर गृहस्थी म, गरीबी स्थिति म। हाँ। अब लेकिन अपन खाए पिए बर, आगे बढ़े बर मैं नौकरियों पा गे हंव भाई, उनकर दया से, मोर माता पिता के आशीर्वाद से ही मोर नौकरी मिले। जी, जी। तो हमन ये जानना चाहबो शारदा जी कि आप मन के जो गाना हवय, वो गाना ह कहाँ रिकॉर्डिंग होइस अउ कै साल पहली रिकॉर्डिंग करा? अब मोला उतना याद नहीं है, रिकॉर्डिंग हम मोर जब कोरोना काल नहीं रहिस ना, तबे के हो गे रहिस हे। जैसे मोर घर में आके अपन लेगे रहिन बना के, जी। तब ध्यान नहीं देवत रहेंव, लेकिन मोर घर में जब खाली समय होइस ना, कोरोना काल में सब पुलिस उलिस एती ओती आवय, गली में निकलय नहीं, मार गाय गे करय, मारय पीटय, हाँ, हाँ। बाहर में निकलय त। हाँ। त मोर नाती नतरा मन ला भुलियारे बर कछु गाना नहीं मिलत रहिस, सब फिल्म गाना गावंव त लइका मन ला गुस्सा लगय। जी। त मैं ह पंथी गाना मैं खुद के लिखंव, अउ खुद के गा लेवंव कहिके ना, वो सब पुस्तक ला पढ़ पढ़ के अपन जोड़ के मैं ह गाना बना ले लइका मन के भुलियारे बर। आप मन जो गाना लिखे हव, रिकॉर्डिंग करे हव, तेमा के एको दू ठी गाना सुनाव दर्शक मन ला। रिकॉर्डिंग होय हाँ, रिकॉर्डिंग होय तेने मा के गाना सुनावा, जैसे आरती हे या सतनाम के कुछ गाना हवय, हमन सुने हवन, ओला आप मन दर्शक मन ला सुनावा। कोन गुरु आए हे, कोन गुरु आए हे, देखो तो संगी अंगना ला हो, देखो तो दीदी अंगना ला ना। सत्य गुरु आए हे, मोर घासी बाबा आए हे, देख तो भैया अंगना ला हो, देख तो जोड़ी अंगना ला ना, देख तो धनी अंगना ला हो, देख तो दीदी अंगना ला ना, देख तो भैया अंगना ला हो, देख तो दीदी अंगना ला ना। कोन गुरु आए हे, कोन गुरु आए हे, देख तो भैया अंगना ला हो, देख तो दीदी अंगना ला ना। लोटा मा लावा पानी ला दीदी, वो लोटा मा लावा पानी ला ना। धोवावा ओकर चरण ला दीदी, वो धोवावा ओकर चरण ला ना। पाँव ला धोवा के ओकर चरण मना के बैठाबो बाबा गद्दी मा हो, बैठाबो ओला गद्दी मा ना। कोन गुरु आए हे, कोन गुरु आए हे, देख तो दीदी अंगना ला हो, देख तो भैया अंगना ला ना। वाह, वाह, शारदा जोशी जी, आप मन के गाना सुन के बड़ा अच्छा लगिस हे। दर्शक मन भी आप मन ला खूब सराहत हवे। तो हमन आपके मिस्टर से दो शब्द जानना चाहत हन कि डॉक्टर चेतन जोशी जी, आप मन वैसे जनता के सहयोग और जनता के स्वास्थ्य से जुड़े हवव, तो आप मन के शिक्षा दीक्षा और भाई बहन के बारे में बताओ आप मन। सबसे पहली संगवारी मन ला जय जोहार, जय सतनाम। सर जी, वैसे तो हमन छह भाई होत रहे हन। जी। और अभी तो खैर फिलहाल पांच भाई हन हमन। जी। और हमर एक झन छोटे बहन भी है। जी, जी। अब सबे के बर बिहाव हो गए, अपन अपन घर गृहस्थी बस गए हवे। जी। तो हमन तो बहुत ही गरीब परिस्थिति से गुजरे हन। जी, जी, बहुत जी। ही। जैसे भी हमर माता पिता हमला पढ़ाइस लिखाइस, जी। और हमला डॉक्टर बनाइस, ये जी। काबिल बनाइस, जी। बड़ा आशीर्वाद है। शुक्रगुजार हन कहा। और माता पिता के जी, जी। बहुत बड़े हाथ है हमारे। जी, कि अभी जी। भी माता पिता के हमारे ऊपर हाथ हवे, जी। छत्र छाया है। जी। अब ओकरे बदौलत आज एक डॉक्टर बन गए हन सर। जी। और ओकर आशीर्वाद हमेशा बने हुए हैं। जी, जी, ओकरे जी। बदौलत हम सब पब्लिक के एक प्रकार से कहे जाए कि जन सेवा के कार्य करत जी, हैं। जी, जी, जी। तो डॉक्टर जोशी जी, आप मन से हमन जाते जाते एक ठी और बात जानना चाहबो कि आने वाला युवा पीढ़ी ला आप मन का संदेश देवत हव कि आप मन के प्रेरणा से युवा पीढ़ी वो तरफ आकर्षित हो? मोर साइड से तो कोई यही नहीं है सर, लेकिन इतना है कह सकता हूँ कि सबसे बड़ी चीज तो शिक्षा है। जी। शिक्षा के क्षेत्र में सब आवंय और अपन करियर ला आगे बढ़ावंय। जी। और शिक्षा से बढ़ के दुनिया में कुछ नहीं। कुछ नहीं, सही बात। है ना? तो शिक्षा के माध्यम से ही ये युवा पीढ़ी मन आज आगे बढ़े, यही ले कहे हवय सर कि शिक्षा वो शेरनी के दूध है, जेन पीथे तेन दहाड़थे। दहाड़थे। है ना? बिल्कुल सही तो बात है। जाते जाते आप मन से हमन विदा लेबो चेतन जोशी जी, आप मन ला जय जोहार, साधुवाद। जय जोहार।